सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश में कोरोना पॉजिटिव मरीज के संख्या 16,000 के पार 16,116 तक पहुंच गेलक। अबले 519 आदमी के कोरोना से मौत भी हो गेला। देश में सबला बेसी कोरोना के मरीज महाराष्ट्र में 4200 हथन, जेकरा में अकेले मुंबई में 2724 गो कोरोना मरीज हथन। देश भर में अबले 2302 मरीज भला चंगा भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 96 तक पहुंच गेलक। अबले यहाँ कोरोना से 2 आदमी के मौत होलक है। आज से रेड जोन छोड़ के ग्रीन और ऑरेंज जोन में 27 दिन के सख्ती के बाद मिल सका है छूट। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन है कि आज से बेसी से बेसी आदमी के रोजगार मुहैया करावल जाए। बिहार में आज से खुल जाए सरकारी कार्यालय। कर्मचारी सभे सोशल डिस्टेंसिंग के सख्ती से अनुपालन करतन। दिल्ली, लखनऊ, मेरठ में कोई तरह के छूट न दिल जाए। तेलंगाना में लॉकडाउन के अवधि 7 मई तक बढ़ा देवल गेल। दोसर राज्य में रहे वालन मजूर सभे के अपन राज्य में जाए के छूट अभी न भेटाए। तबलीगी जमात के मौलाना शाद अपन कोरोना टेस्ट न करवा रहा है, बाकी वो जमात से जुड़ल लोग सभे से अपील कर रहा है कि उ सब सरकार के मदद करथन। लॉकडाउन के चलते 9वां से लेके 12वां क्लास तक के सिलेबस में कुछ कटौती करल जा सका है। 80 बच्छर के सुषमा केलकर रोज अपन हाथ से मास्क बना के आदमी सभे के बीच बांट रहलन है, जौन एगो निमन कदम है। सोनभद्र में एगो ट्रक से 96 गो मजदूर के पकड़ल गया। वहीं ऋषिकेश में एगो गुफा से 7 गो विदेशी सभे के पुलिस गिरफ्तार कैलक। झारखंड के दुमका में महिला सभे पानी भरे में कर रहलन है सोशल डिस्टेंसिंग के सख्ती से अनुपालन। जौनपुर के एगो बाबा के ई बात लेल गिरफ्तार कर गेल है कि ऊ सभे के कोरोना ठीक होवे के उपचार कर रहलन हल। लॉकडाउन में बिहार के एगो मंत्री के सहायक मछली पार्टी के आयोजन करलन हल, जेकरा में शामिल 38 लोग पर एफआईआर करल गेल है। तब दूसरा तरफ हिसुआ के विधायक कोटा से अपन बेटी के लॉकडाउन में पटना लेके आ गेलन, जबकि बिहार के मुख्यमंत्री ई बात कह चुकलन है कि कोटा में फंसल छात्र सभे के लॉकडाउन के चलते बिहार न लावल जा सके है। इंदौर में पुलिस निरीक्षक देवेश चंद्रवंशी के कोरोना से मौत हो गया। आपत्तिजनक पोस्ट डाले के जुर्म में फ्लॉप अभिनेता एजाज के पुलिस गिरफ्तार कर लेलक है। पालमघर मामला में अबले 101 आदमी के गिरफ्तार कैल गेल है। पालमघर में चोरी के आरोप लगा के 3 गो सन्यासी के हत्या कर देवल गेल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप दावा कैलन है कि कोरोना से चीन में अमेरिका से बेसी मौत होलक है। चीन ई बात के छुपा रहलक है। अफगानिस्तान के राष्ट्रपति भवन के 20 गो स्टाफ कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। इंग्लैंड के प्रधानमंत्री कोरोना से स्वस्थ होवे के बाद अपन सरकारी कामकाज शुरू कर देलन। स्पेन में 9 मई तक लॉकडाउन बढ़ा देवल गेल। लॉकडाउन के खिलाफ अमेरिका के कैकन राज्य में लोग सड़क पर उतर गेलन। ओकर बाद राष्ट्रपति ट्रंप ढील देवे के अधिकार राज्य के सौंप देलन। दुनिया भर में अबले कोरोना 1,62,000 आदमी के लील चुकल है। गया जिला के छकरबंधा में एगो महिला माओवादी नीलम और नगीना और सोनी भोक्ता के गिरफ्तार कैलक है। 14 अप्रैल के ऊ शादी करके छकरबंधा में हलक। और अब कुछ खेल समाचार। आईसीसी ई बात के खुलासा कैलक है कि मैच फिक्सर सभे खिलाड़ी सभे से संपर्क बढ़ा रहलन है। और जहां तक मौसम के सवाल है, कल आसमान में बदरी आयल, हवा चलल, बूंदा बूंदी पानी भी बरसल, बिजली चमकल। आंकड़ा के मुताबिक बिहार में ठनका गिरे से 5 आदमी के मौत हो चुकल है। मौसम विभाग आज भी मौसम गड़बड़ रहे के सूचना देलक है। और चली चली अपने सभे से हम निहोरा कराही कि लॉकडाउन के अनुपालन करथिन। कोरोना से बचे के सबला नीमन उपाय है बेसी से बेसी समय घर में बिताथिन। कोरोना के अगले कोई कारगर न तो दवाई निकलल है न तो टीका। कोरोना से बचथिन। और चली चली अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।